सत तुम मते चिन्ह पार ना मामुक सम्मुखरे न चिन्हला बोली एमती अभिनय करथिल ନାଇଁ ନାଇଁ नहीं ସତରେ ମୁଁ ତମକୁ ଜମାରୁ ବି ଚିହ୍ନି ପାରୁନି। हे रंजना मिछ कहना अरे देख मु पढ़ते वर्षे पिलातिर साथी आमे केते जे काचु केड़ी खेल खेली केते जे धूली घर भांगी आउ से काची कौड़ी खेल रे तुमे हेउतिल मोर कुनी कनिया आ मु तुम से पिला दिनर पिला बर कर सत तुमे भूली जाइछ ହେଲେ ସତରେ ମତେ କିଛି ମଧ୍ୟ ମନେ किछि ପଡୁନି। मन पड़ुनी ହଁ ପରା निश्चय मन पड़िछ रंजना अरे आस मो पाखक आस मु तुमको निश्चय सब किछि मन पकई देबी ସତରେ ମନେ ପକେଇଦବ ନା। निश्चय भूलाना प्रिय सखी भूलाना भूले ठकी चली जाना ए रचना ହଁ सतरे मन पड़ुनी ନା ବାବା ନା। सतर नहीं भूलाना प्रिय सखी भूलाना भूले ठकी चली जाना से दिनर कथा मने तू पका से दिनर कथा मने तू पका तो कथा भाभी राती निद आसे ना भूलाना प्रिय सखी भूलाना भूले ठकी चली जाना हे रंजना ଏ କଣ ହଉଛି ମ? सांग साथी हे थेलु थिलुआ सपन धूली खार सपन धूली खार तू हेउथिलु कुनी कनियाल मु हेउथिली बारा मु हेउथिली बारा सांग साथी हे थेलु थिलुआ सपन धूली खार सपन धूली खार तू हेउथिलु कुनी कनियाल मु हेउथिली बारा हेउथिली बारा भूले दियो ना सुधन सुरा भवना हे भूलाना प्रिय सखी भूलाना भूले ठकी चली जाना से दिनर कथा मने तू पका से दिनर कथा मने तू पका तो कथा भाभी राती निद आसे ना हे भूलाना प्रिय सखी भूलाना भूले ठकी चली जाना हे रंजना
ନାଇଁ ନାଇଁ କରୁଛ ମ ଦେଖ ତୁମେ ଯଦି ମନା କରିଦେବ ତାହେଲେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି? ଆରେ ମୁଁ ପରେ ତୁମର ସେଇ ପିଲାଦିନର ପ୍ରେମିକ ଭୁଲି ଯାଉଛ କେମିତି? ଆରେ ଆସ ଆସ ରଞ୍ଜନ, କେମିତି ମୁଁ ତମ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଲୋ। ଆସ ରଞ୍ଜନ, ଆରେ ଆସ। କେମିତି ତମକୁ କହିବି ସତରେ ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନି। କିଛି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନ? ହଁ ପରା, ସତରେ ମତେ ଜମାରୁ ବି କିଛି ମନେ ପଡୁନି। ଜମାରୁ କିଛି ମନେ ପଡୁନି? ହଁ ଏଇ କଣ କହୁଛ ମ? ଦେଖ କଣ? ତମେ ସେ ପିଲାଦିନର କାଚି କଉଡ଼ି ଖେଳକୁ ପ୍ରେମର ରୂପ ଦିଅନି, ଆଉ ଏବେ ଆମେ ସେ ପିଲା ବେଳର ସେ ଛୋଟ ଛୁଆ ହେଇକି ନାହୁରାଉ। ଏବେ ପରା ଆମେ ବଡ଼ ହେଇଯାଇଛେ। ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ସେଇ ସମୟରୁ ଏ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ସାଇତି କରି ରଖିଛି। ଏଇ ହୃଦୟ କଣ ସତରେ ବାହାରିଯିବ? ପ୍ରଥମ ପ୍ରେମକୁ କଣ ଭୁଲିପାରେ ରଞ୍ଚନା? ହୋ କହନା କହନା ଆଉ ପିଲାଦିନର ପିଲା ଭାବନା। ଏ ରଞ୍ଚନା ଏସବୁ କଣ କହୁଛ? ସତରେ ତମେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ। ଚାହେନା ପ୍ରେମ ଚାହେନା ତୁମକୁ ମୁଁ ଚାହେନା। ସତରେ ତମକୁ ମୁଁ ଜମାରୁ ବି ଭଲ ପାଇପାରିବିନି। କହନା କହନା ଆଉ ପିଲାଦିନର ପିଲା ଭାବନା। କହନା କହନା ଆଉ ପିଲାଦିନର ପିଲା ଭାବନା। ଚାହେନା ପ୍ରେମ ଚାହେନା ଚାହେନା। ଚାହେନା ପ୍ରେମ ଚାହେନା ତୁମକୁ ମୁଁ ଚାହେନା। ପିଲାଦିନର ପିଲାଲିଆମି ମନେ ରଖିଛ। ହସ ଲାଗୁଛି ଶୁଣିଲେ କଥା ତୁମ ଯୁବକ। ଭଲ କଥାକୁ ମନେ ପକାଇ କେତେ ଜୁରୁଛ। ଜାଣିଛ ତୁମେ ପ୍ରେମ ପାଗଳ ଗୋଟି ମଣିଷ। ଭଲ ପାଇଲେ କଣ ଏମିତି ହୁଏନି? ଆରେ ଭଲ ପାଇଲେ ପରା ଜୀବନ ଦେବାକୁ ପଡେ। ରଖ ସେ ପୁରୁଣା କଥା ରସିକ ସାମରଥା। ରଖ ସେ ପୁରୁଣା କଥା ରସିକ ସାମରଥା। ମୁଁ ନୁହେଁ ସେ ପ୍ରେମିକା ସୁଦାସ ଲେଖେ ନୂଆ ଭାବନା। ମୁଁ ନୁହେଁ ସେ ପ୍ରେମିକା ସୁଦାସ ଲେଖେ ନୂଆ ଭାବନା। ଚାହେନା ପ୍ରେମ ଚାହେନା ତୁମକୁ ମୁଁ ଚାହେନା। ଚାହେନା ପ୍ରେମ ଚାହେନା ତୁମକୁ ମୁଁ ଚାହେନା। ସତରେ ବାବା। କେମିତି ତମକୁ କହିବି? କହିଲି ପରା ମତେ କିଛି ମଧ୍ୟ ମନେ ପଡୁନି। କିଛି ମନେ ପଡୁନି? ତମେ ଯଦି ଏମିତି ହେବ ସତରେ ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି। ସତରେ ଚାଲିଯିବ? ହଁ। ସତରେ ଚାଲିଯିବ ନା? ସତରେ ଚାଲିଯିବ? ହେ ରଞ୍ଚନା, ଏ ଅସଲ ମୋର ନବ ନବୀନା ତ ବିନା ମୁହିଁ ବଞ୍ଚି ପାରେ ନା। ଆସମ ପାଖକୁ ରୁକନାୟନା ଅସଲ ମୋର ନବ ନବୀନା ତ ବିନା ମୁହିଁ ବଞ୍ଚି ପାରେ ନା। ଆସମ ପାଖକୁ ରୁକନାୟନା ଚକର ପଚନି ରାମନ ଭାବ ତୁହି ତୋର ଅନୁରୂପେ ଯୋଗ୍ୟତାଇ ମୁହି। ଆସି କହୁ କଥା ମାନେ ତୋରି ଭାଷା ତୋ ଠାରୁ ଛାରି ପଡ଼େ ଅମୃତ ରସ। ଚକର ପରି ତୋହର ମନ ବଲ ଅସଲ ମୋର ନବ ନବୀନା ତୋ ବିନା ମୁହିଁ ବଞ୍ଚି ପାରେ ନା। ତମ ପାଖକୁ ମୃଗନାୟନା ତମ ପାଖକୁ ମୃଗନାୟନା।
ପାରୁଛ ପୁଣି ଦୂରେଇ ଯାଉଛ ନାଇଁ ଏ ନାଇଁ ରଞ୍ଜନା ଏ ହଁ ସତରେ ସତରେ ଆଗକୁ କୁହ ନା ଆଗ କହିବି ହଁ हे रंजना सत छोड़ा मिछ के बेचमा कहे ना तो बिना रंजना मु बंची पारे ना सरंग रसिक मु तोरी पाई तो बिना प्रणव रसिक नहीं सत छोड़ा मिछ के बेचमा कहे ना तो बिना रंजना मु बंची पारे ना सरंग रसिक मु तोरी पाई तो बिना प्रणव रसिक नहीं सुधा सुस्थ कर लेखे करी भावना सुधा सुस्थ कर लेखे करी भावना सुधा सुस्थ कर लेखे करी भावना आसल मोर नव नवीना तो बिना मुही बंची पारे ना असम पाखक नृकनायना असम पाखक नृकनायना सब किछि एथर मन पड़ जाय ना ताले कुह रंजना मो प्रति तुम हृदय कौन सब होची सब किछि कहि जा रंजना से कथा सतरे कहबी निश्चय अरे कुह रंजना तमे रागी जीवनी त ए भला पछ जे तुम पिलाटी दरु रागी केमिति तमर सब से रागी अभिमान को निश्चय एक हृदय जगह देबी अरे कुह सतरे सुनिबा तमे निश्चय सुनिबी हेले केमिति कहबी सतरे मु किछि मते बुझी पारुनी ए कुह रंजना अरे कुह तमे जदि आखि बंद करबा ताले मु निश्चय कहबी नहेले मु कहबिनी तमने मते मोर से पिला दिन स्मृति को पुणी थरे मने पकई जदि मु तुमर सारू सुनिबा के चाहे ताले मो आखि बंद करबा पड़िबो ना ताले निश्चय मु तुम पई मो दुईटी नेत्र को बंद करबी आउ एने देख रंजना मु तुम पई मोर बेनी न एकरो बंद कर दोछि ए देख रंजना अरे देख बाबा देख जमार भी आखि खोली बनी हिला जमार खोली बनी ए मोना तमको मुना तमको भला भला ए कुआ मुना तमको भला भला आग कौन चुम अरे कुआ मुना तमको भला आ गोटी अक्षर तो अरे कह दियो भला पाइनी रचना এই জাতির সেই খোলা খোলা কাগজ পেপরে তুমি লিখি দিছ এই হৃদয় ভিতরে কেবল রঞ্জনা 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 কিন্তু দূরেই চালি যাচ্ছ না মু কেমিতি বঞ্চিবি সাথী মো পর তোমার সেই পিলাদিনর সাথী মো ছাতির কলিজা করে চালি যাইছ তুমি কন মু সତରେ বঞ্চি পারিবি ভাই রচনা মু বঞ্চি পারিবিনি মু তুম বিনা সତରେ মরিଯିବି রঞ্জনা মু সତରେ বঞ্চি পারিবিনি এ রঞ্জনা এমিতি কাই কল সাথী কন পাই মু কন সତରେ তুম বিনা বঞ্চি পারিবি নাই রঞ্জনা নাই মু বঞ্চি পারিবিনি রঞ্জনা মু মরিଯିବି লো মু সତରେ মরিଯିବି দেহরু হৃদয় জাতি
अलगा हवा हृदय बिना की केही बची पारिबा एई मो हृदय तमे अछ हिया मरी जीवी तमे जाती दूरे दबा मरी जीवी तमे जाती दूरे जीवा ए रचना मु बच्ची बारी मेरी रचना हे हृदय जाती अलगा हवा हृदय बिना की केही बची पारिबा एही मो हृदय तमे अछ प्रिया मारी जीवी तमे जदि दूरे ही दबा मारी जीवी तमे जदि दूरे ही दबा ए रचना मु तुम बिना बची पारिबी साथी सतरे मु मारी जीवी रचना छाती तले जो हृदय आछि सी हृदय रे प्रिया तुम ना लेखा ए रचना मु कहतो तुम भी छाती तले जो हृदय आछि सी हृदय रे प्रिया तुम ना